पेट्रोल इन महंगाई की खातिर आपको भी निकलना पड़ेगा। मजदूर तो पिस रहा है मजदूर। हम मजदूरों को कहना चाहते हैं कि बाहर निकलो, शिकायत का मामूल का इस्तेमाल करो और उसकी खातिर हम निकलें कि इससे हम जान छुड़ाए न्याजी से, क्योंकि न्याजी ने मजदूर को तंग कर दिया। मजदूर को बेचारा तंग है, आटा महंगा है, बिजली महंगी है, किसी चीज़ में कोई रियायत नहीं है। कि हम इसको चाहते हैं कि खुदा करे कि ये हमारे चेयरमैन पर पहुंचने से पहले ही चला जाए। मुक गया तेरा शो न्याजी, वो न्याजी को। एक टके के दो न्याजी। ख़बर शामिल करियूं था टंडो मोहम्मद खान का। टंडो मोहम्मद खान में पीपल्स लेबर ब्यूरो पारां ज़िलई सदर हकीम दस्ती, मामा अकबर बिरोई जी अॻुवाणी में मशाल बिरादर रैली स्टेशन रोड खां प्रेस क्लब ताईं कढी वई। रैली में पीपल लेबर ब्यूरो जे दर्जने कारकुननि शिरकत कई। रैली खे ख़िताब कंदे अॻुवाणनि चयो त 27 फेब्रुवरी ते कराची मज़ार कायद खां निकिरंदड़ तारीख़ी लॉन्ग मार्च पार्टी चेयरमैन मोहतरम बिलावल भुट्टो ज़रदारी अॻुवाणी में 28 फेब्रुवरी ते टंडो मोहम्मद खान पहुचंदो। असीं पीपल पार्टी जा जियाला ऐं जियालियूं पार्टी चेयरमैन जी भरपूर आजिया कंदासीं, लॉन्ग मार्च में भरपूर शिरकत कंदासीं। अॻुवाण वधीक चयो त पीपल पार्टी जो ऐलान लॉन्ग मार्च मौजूदा वफ़ाक़ी हुकूमत खे घर भेड़ो करे छॾींदो। मौजूदा वफ़ाक़ी हुकूमत मुल्क में महंगाई ऐं बेरोज़गारी खे कंट्रोल करण में मुकमल तौर नाकाम थी चुकी आहे। हुकूमत में शामिल सभु वफ़ाक़ी वज़ीर नाअहलनि जो टोलो आहे, जिन जो सरबराह वज़ीर आज़म इमरान ख़ान आहे। वफ़ाक़ी हुकूमत जे ख़ात्मे जो वक़्तु वेझो आहे। अॻुवाणनि वधीक चयो त 28 फेब्रुवरी ते टंडो मोहम्मद खान में पार्टी जा कारकुन पंहिंजे महबूब कायद बिलावल भुट्टो ज़रदारी जो शानदार इस्तिक़बाल कंदा ऐं सवें कारकुन बिलावल भुट्टो ज़रदारी सां गॾु लॉन्ग मार्च में शिरकत कंदा।